राज्य याहे तदंगु सम्मान दसाना सत्ता लिकसया न्यामेस्न कया हबले विभूषण या महत्व मोजुगु दुसा अपोषण बहिष्कार यागु छोतक न्यागुदु विभूषण लल है ज्या जुसे वगु विकृति थुक्सिन थाकाइगु जुगुदु संविधान दिवस लसता घोषणा जुगु राज्य यहाँ तदंगु सम्मान विभूषण सरकार झझ धाके तदंगु ल्याके हनेको तयारी यागुदु गृह मन्त्रालय स्रोत या कथा विभूषण काइपिनुगु लेज्या लिपाङ्गु झोली थ्याउले तक्क न्यासम सेवा अपोजोगुदु कोजना तगु मापदण्ड सेवा सत्ता लिकसया पिनुगु धलाई लेदासा विभूषण ल लहाज्या तयारी न चंगुदु सरकार वंगु पेदे विभूषण जक गुली खर्च या त धैगु धला न पिदंगुदु विक्रम सम्बत 2074 साले न्यासाउ छिम्पियंगु विभूषण नीति न्यागु कोती विक्रम सम्बत 2075 साले न्यासाउ छिन्चागु विभूषण नीति न्यागु कोती व खुइगुंगु लख विक्रम सम्बत 2076 साले खुसौ सुइसोंगु विभूषण नीति चागु कोती व न्यागु लख विक्रम सम्बत 2077 साले न्यासाउ गुइ पेंगु विभूषण नीति थ्याउमथे छिङनिगु कोती खर्च यागुदु